ये न भानन वेर जे कीरत कीरी टंगियो सुहारे सुबह सी जी बैठे वेर तोखे चहो वेर कीरत धारा मगनो। किताब जे हर एक बंद में हर एक शहर में जेका उम्या है उसाट है जेका आतिश है यकीनन हिकिड़ो शायर ऐं हिकिड़ो आशिक़ समझी सघे थो। ऐं शायरी या शायर थियण जे लाइ यकीनन अंदर में इश्क जा उल्हा हुजणु ज़रूरी आहे। चङो चयो अदियूं आतम ऐं तव्हां कुझु न कुझु ॿुधाइजो कोशिशि कई अथमि छाकाणि त अदा ते खोड़ सारनि माण्हुनि ॻाल्हायो आहे ऐं मां चंद सिटूं पंहिंजूं तव्हांखे ॿुधायो ऐं यकीनन वक़्त खे बचाइण जी कोशिशि कंदसि। ऐं ज़िंदगी तोखे जीअण ॾाढो ॾुखियो आहे। ऐं ज़िंदगी तोखे जीअण ॾाढो ॾुखियो आहे। वफ़ा जी वाट ते सोना हलण ॾाढो ॾुखियो आहे। ॾिनई जे ख्वाब नेणनि खे सभई सांधे रखिया हा। ॾिनई जे ख्वाब नेणनि खे सभई सांधे रखिया हा मूं कोई सपनो सिवा सिंध जे ॾिसण ॾाढो ॾुखियो आहे। ततीअ जे ताव ते बरसो घटा बणिजी सदियुनि खां पोइ ततीअ जे ताव ते बरसियो घटा बणिजी सदियुनि खां पोइ तिखी तिख तार हो सिधू तरण ॾाढो ॾुखियो आहे। अखियुनि जा बंद उथली पिया सूरनि जा अक्स कैंपनि में अखियुनि जा बंद उथली पिया सूरनि जा अक्स कैंपनि में दिलासो देस वारनि खे ॾियण ॾाढो ॾुखियो आहे। जनम जाना थियो तुंहिंजो मोहब्बत माग मारण लाइ थी मजनू पेर हिकिड़े ते बीहण ॾाढो ॾुखियो आहे। ज़माना ज़ेब वागे विया तोसां कई कहाणियूं पर ज़माना ज़ेब वागे विया तोसां कई कहाणियूं पर सखी सदमो अंदर उधमो लिखण ॾाढो ॾुखियो आहे। ऐं ज़िंदगी तोखे जीअण ॾाढो ॾुखियो आहे।